ओहो, हाँ। ओ काई लिख्योड़ो आयो भाई? कोरोना वायरस, कोरोना वायरस काई है वो? हैं? ओ, फोन रे मांयने काई लिख्योड़ो आयो है, कोरोना वायरस ने ओ, इनो काई है, उपयोग काई है, इनो काई चीज है? अच्छा, वायरस, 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 वायरस कोई तार है, कोई वायरिंग है, है काई चीज है कोरोना वायरस, हैं? अरे बींदणी, ओ बींदणी, बींदणी पूछो था काणी कि वो कोरोना वायरस काई है? वायर किन चीज रो है? कोई मंगलसूत्र पोवणो है, कोई कंठी पोवणा रो है, कोई हारिया पोवणा रो है, काई चीज है? सासू जी, पग पादरा करो। क्यों? यो, फैला दो पूरा। फैला दो पूरा मतलब? अरे पग पादरा करो, थाने पछे बताऊं, पहले करो तो परा यो। ले, ले। प्रणाम सासू जी। हैं? प्रणाम। एड़ो केड़ो प्रणाम है? थाने ध्यान कोनी? पग रो केड़ो प्रणाम है? हमें यूं ही जे वे प्रणाम आ, हमें यूं ही प्रणाम है पग। अरे एक बीमारी आवड़ी है नी बा, काई के कोरोना वायरस, जण यूं करिया के सासू जी प्रणाम। यो राम राम यूं ही करे, राम राम सा। तो हाथों करो कनी? नहीं, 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 थे भूले में कनी मत करजो, हाथों नी करे। तो? बीमारी हो जावे, आगू करनो, ई तो आगू। तो मारी बात हुण, यूं हाथ मिलावणो नी है, यूं राम राम तो कर सको नी। हाँ, यूं कर सको, पण यूं मिलावणो नी है हाथ। जो थू काई केवे, काई आयो? कोरोना वायरस बीमारी है, बीमारी। बीमारी, कोरोना। बीमारी। हाँ, जको रो कोई इलाज नी है। एक बात बता, एक बात बता बींदनी। ओ इन मांयने कोई वायरस, कोरोना वायरस कोई है वो? आई जा, आई जागो, जागो जा, हाँ, कोरोना वायरस, फोन में, टीवी माथे सब लोग इनी चर्चा करे। मैं तो होच्यो को वायर आयोड़ा है जो कोई मंगलसूत्र पोवणा, हारिया पोवणा, कंठिया पोवणी को कोई वायर आयो भाई। बात है कोनी, ओ वायरस बीमारी जको लागे नी तो हमजो गया, इनो एक इलाज है, उपाय। ए बींदनी, इनो पछे बीमारी रो कोई उपयोग तो वेला नी है। है नी, एक उपाय है, मैं बताऊं। काई? जको है नी, मतलब हमें हूँ थाने आज हुड़ो नी है। भगवान टाळे, मने मारे केन वास्ते वे। बीमारी है, बिनो बचाव, बचाव करन। अरे मारी बात हुण, हुड़ो तो नी है, पण भगवान करे किनी एड़ो नी होवे। हाँ। और रही बात है के बूढ़िया री केवत है के बरसात होवे के, हाँ, जड़े पानी नी आवे, उणो पहली पाळ बांध देनी। हाँ। तो एक बात बता, हाँ, कि उणो कोई उपयोग वे तो आपे की लान पहली खाई ला। खाऊं वास्ते, मने खाऊं नी, खाऊं जेके उपयोग है तो खा ले। मैं तो भी कोरा नी खाई लो थे। कोरा मत, कोरा कोई भावे। हमें देखो, हावड़ा बताओ, मां कने इलाज है, मैं बताऊं। लोग कहवे के मैं हुणियो है, के दारू पिए नी दारू, जको कन जको ना वायरस नी वे। मुंडो तो एड़ो करे जोणे कदी यो। दारू? हाँ, एन बिनो इयां फुहारो ही देणो, इयां सेंट जो। Body spray. एने थोड़ा पीणो, थोड़ा नाक रे, कोना रे, आंखें, पूरे शरीर में तो थोड़ा थोड़ा। ए बींदनी, मारी बात सुन ले, कोई दूजो उपयोग है तो बता। दारू रो केड़ो उपयोग है? वो पीवणो नी, शरीर माथे लगावणो, मन तो दारू रो धंधा है। नफरत है मने। काई घणो शौक है दारू रो? क्यों, मैं कदे पियो? अरे बीमारी हावळ है, थोने शौक कोन, मने शौक कोन, दारू रो कने शौक? पण बींदनी, मारी बात सुन ले। मने दारू वारू वाला थोड़ो काम कम जचे। देखो, बीमारी, इणो बचाव करनो है थोड़ो घणो। दारू किने भावे, मन तो देख के जीव तो रहे, मन उल्टी वे। शरीर माथे छींटा ना होना ही है। देख, मारी बात सुन ले। दारू तो की कोनी, पण मैं पीऊंला नी। माथे छोटा तो कर मैं नोक दूंला। सासू जी, यो बीमारी रे वास्ते दारू काई जहर ही पीणो पड़े। बचाव करने वास्ते मैं नी दे लेना हूँ इलाज। पक्को परमानेंट पर इलाज कर देऊं। लोग कहवे दारू पिए नी जको ने रा बीमारी कोरोना काई माँ बाप बे दुश्मन कोई कन नी आवे। पीवड़ो वे जणा। है नी? हाँ, मैं आऊं लेन आऊं। हमें दारू क्यों पीजी बताओ? ओ केड़ो दुख आयो जीव रे दोळो, कोरोना वायरस, कोरोना वायरस, ओ कुण करियो एड़ो, मने समझ में ही नी आवे कि दारू कोई पीवणी चीज है, हैं? जूस पी लो, शरबत पी लो, कोई उकाळी पी लो, हे भगवान। पण मैं काई करूं? हाँ, फोन में घणो ही बतावे। एन यूं ही घणो ही बतावे। सासू जी, मारे सासू जी कन कोरोना वायरस मत आजो, मत आजो। कोरोना वायरस मत आजो। हमें सासू जी एकदम सुआ। लो सासू जी, हमें नी, दो चार घुटका ले लो, घणो नी लेणो। ए बींदनी। हाँ? थोड़ो थू पी ले कन। रुको, टीकी लगाणी जरूरी है। बचणो नी बचणो इन बीमारी हूँ? बचणो तो है। हाँ, तो टीकी लगवाड़ो। आयो। एम थोड़ा कान। आयो। चोखो लागे, बीमारी मारे सासू जी कने ही नी आवे। कोरोना काई, कोरोना रे बाप दादी नी आवे मारे सासू जी कने। तो कोरो क्यों मेलियो बींदनी? हमें तो नी, थोड़ा गुटका ले लो इनो। पण मारी बात हुण। अरे पगो थोड़ी यो करनो ही जे। तो कोरो क्यों मेलियो? की लगान चोपड़न कोई बीमारी मेली कने अड़ी? अरे कोरो तो अने तो हर कोई चोपड़ नी दिखे यो। कोरोना वायरस बीमारी है, आ पी लो, बीमारी हूँ बचाव करना जने तो, नी तो वा बैठा रहजो, मने को ठा नी, खुल्लू खुल्लू करन जतरे जो ऊपर टपक जाजो, मने एकली छोड़ नीचे। नहीं, नहीं, मैं मरणो नी चाहूँ। तो मरणो नी, पियो। जीणो जने तो पीणो पड़े। पी लूं। ओए, बिंदास पियो, गटक, गटक। दारू है। तो कोरोना रे बचण वास्ते दवाई है। बींदनी, मारी बात सुन ले। मैं तो मारी जिंदगी में दारू नी पियो, तो माथे छिड़क दियो नी। हाँ, थोड़ा बस पेट में ही जाणो चाहिए, शरीर बार बार छिड़की। ए बींदनी, मारी बात सुन, तू मारे वास्ते इतनी चीज कर रही है, तो वो कोरो थने तो आ सके। हाँ, तो मैं थोरे करी, थे मारे करो नी, बस क्या कट काम ला। है नी? हाँ, करो। ओम, ओम कोरोना वायरस, मारे कने आवे ज नी। हमें थारे कने नी आवे। हमें थारी टिक्की लगो ले। सासू जी, यार, यो तो नी है। ओ हो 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 हो। हमें थारे नी आवे? हाँ, हाँ। ए, बींदनी। हमें मैं इतो पीऊँ, थू कितो पी? लार पछ मैं पी लूँ, जियो मारा शरीर हिसाब मैं पी लूँ, इम कई है। मने कोई थोड़ी शौक है बिन कोरोना वायरस बीमारी रो। तो मने कोई शौक थोड़ी है, जो वो कोरो कोरो मैं मारे आवे वायरस। तो जणी थने कहूँ पीऊँ ना, पर नेड़े ज नी आवे दोनों रे। बींदनी, दारू कीकर पीऊँ, बता दूँ? हमें वाह, थार छा लागती बीमारी मैं पी लूँ। ए, बींदनी, रुक, रुक। मने पीऊँ ने, मने मरणो डर घणो लागे। डर ही लागे, पीणो ही नी। मने मरणो डर घणो लागे, इन वास्ते मैं पी लूँ। पी लो। हमार सासू जी रे कने कोरोना वायरस कई, तो हम क्या कई, हम देख ना, आंखें फूट जाई। अरे। एन वैसे ही ये हंजू देखा नी, तो यो मिन कोई कहा कि ये फूट जावे, क्यों हमार सासू जी है ही जेड़ा। कोरोना कई आ जावे। ए, मैं पी लूं। हाँ? खारो खारो है। खारो खारो है। जणी कोरोना में खारो खारो है, जिनको आवे को मीठी मीठी चीजें घणी पसंद है। हैं? हमें मैं पीऊँ, हैं? तू ला लो, तू पी ले। हाँ। ओ, खारो खारो तो हो। खारो। हाँ, ओ, तो सुसरो जी राख दो। पछे यो पाछा आए दिन शाम। ओ, हेंगो नी, हेंगो नी पा दे। अपोर घर पूरा सुरक्षित। अरे, बींदनी। ए, यो, ए, नाक में यो जीभ भाई फेरी हो। बींदनी, लागो तो हकरो जो है। हकरो लागो? हाँ। मैं कही रही हूँ, हकरो ही जाई तो कोई मैं थने थोड़ी कहूँ हो। बींदनी। घणी मेहनत हो। तू यूं हिले कीकर? अरे, मैं तो हिलू जकी हिलू, मार सासू जी रे आंखें यूं भवी जकी करे, आडी टेढ़ी, आडी टेढ़ी। बींदनी, तू हिले कीकर? ओ सासू जी, थाने कोरोना नी लागे, मने कोरोना रो भूत लागो, मने। कोरोना रो भूत लागो, मने घणो जोरदार लागो मैं। मारे कोरोना लड़ो नी आओ, कोरोना मारे दड़मड़ भाई है, दड़मड़ भाई है। कोरोना दड़मड़ भाई है, मारे गुदड़ा मने। अरे, बीनी, जोटी तो अच्छी लागे ये। ए, बीनी, बीनी। अरे, बीनी। हाँ। हम बाला। सासू जी, थे मन दो दिखो की ना? आ, तू नैनी अच्छी लागे, जोरदार लागे। नैनी का बोल रही हूँ मैं यो। ओ, यो भोजन बीनी, मन। सासू जी, थे मन यो ऊंचा ले, मन चक्कर। ऊंचा नी हली जा, मारू नी हली जा, मन कोनी कर। बीनी। हाँ। मने नी बहुत चक्कर आयो जोरदार। मने ही घणी आवे यो। चक्कर आवे ने वो तो गिलास में कई घालियो, वो टेस्ट हो, उन बहुत मस्त लागो है। गजब टेस्ट हो, मने घणी गजब टेस्ट हो। मने नी ठा है, हो जो कोई घणी हगरो। गिलास रे मायने दारू। दारू पी लियो, हाँ। दारू पी लियो, अब कोरोना वायरस का नेड़ो ही नी आवे। सत्यानाश, अब सत्यानाश हो गया इसका। कोरोना वायरस का सत्यानाश। और दारू पी लियो। हाँ। पूरा बदन में दारू। हाँ, मारी दारू, दारू। हाँ। पूरा छिड़काव कर दियो। अब देख, कोरोना वायरस का पीछा कर जाएगा। कोरोना वायरस की हार है ना? हार है। कोरोना वायरस की हार है और सासू जी की जीत है। हाँ। और बहू की जीत है। हाँ। और मोदी जी, तुम संघर्ष करो, करो। हम तुम्हारे साथ हैं। देंगे। और कोरोना वायरस एक एड़ी बीमारी है सा, और आप हॉस्पिटल जाइजो और दिखाईजो और लापरवाही मत करजो। और कोई चीज रे हाथ लगावो और उणने बाद में आप खाणो खाओ तो हाथ बढ़िया धोईजो और खांसी करो तो मुंडा आडो कपड़ो राखजो और जितो आप बचाव करोला, जितो आपने फायदो है। दारू वारू मत पीजो सा। हाँ, मैं तो कॉमेडी है, मत पीजो। मैं तो कही कॉमेडी करी और थां लोगों ने हंसावणे खातर, हाँ। मनोरंजन खातर। और गलत काम नी करनो आप। आप है ना, दारू वारू रो गलत उपयोग मत करजो। आप जरूर हॉस्पिटल जान दिखाईजो। ठीक है सा, और आज छोटो सो मैसेज है, और मानो कोई भूल चूक होगी वे तो मतलब माफ करजो। और एक बात है कि मैं तो मनोरंजन वास्ते कॉमेडी बणा रिया। हाँ, और देखजो, लाइक करजो, शेयर करजो।